बाबू चल तो आज बहु काना बने चल तो देखी के आमा चल। हाँ चल कहाँ बने जी देखी के ना आमा चल। अगो बहु बहु हाँ कहाँ हला नानी? अगो बहु आज गुरुवार टा पिठा मोड़ा नहीं करी क्या? पिठा मुड़ा बने सानी न केते बेलु खाइबो ना? मोर दादा काहे को लागो नहीं दिस बार जे? तमर दादार कथा नहीं कहगो देखो जा कि नहीं काली राती रो कुकुर मा पीकरी आसी जे एतो बेल तक नहीं उठबार तबे काना कहमी मुई तमर दादार कथा जेते बेला देखला खाली पी पी गला रे बाबू सकालटा केन आसी रे केन हला ना मोला कुकुर मारी ई गुरबार ने बिसई मरिचे जे कहले पीकरी नहीं आसबो की गुरबार दिन भी एते बेल तो सुइतबा जाके आज देखु जा ए भनाई पिठा आज गुरुवार टा नहीं पिटो। तमे काना जानतो नानी तमे काना जानते बाबू देखु जा नानी कुकुर मा केता बागरे सुई दे के रोदा पिला भी एते बागरे नहीं सुइतिबा के बुडे सकाल सकाल मुडर टेंशन दउजे किए बोलु छारो तोर महाजी आ चिन्ह नहीं पाबा केबे भी आली रे मोर भाई की बोलु जे तू कहां बोलु रे गाडसवा केबे भी हानि बोली करजो मोर पिकरे आछो कुकुर आ चिन्ह नहीं पाबा तोर महाजी ए मा रो ये मक्सिर मासे गुरुवार बोलिया दिने का खाला जे गुलमाल होउछ रे मा देखु जक ने बापा तुम्हार पुर कारनामा जेते बेला देखला कि पिकरे आछन आ जदी काना कहबो चिन्ह नहीं पारबार मते भी ए बाबू जल्दी उठ बेल केते उछुर हला न ये मक्सिर माछो गुरुवार बोलिया दिने तू एके बेल उछुर तक सुइबो बोले हवा का जा जा गादी पादी की जल्दी आइ बुझा हो जाऊ जे जा हाय गो ए साबुन लेके जातो बोले तोर साबुन तू रखी था का करबी साबुन भारी आवश्यकता बंतो इबा एटा भंजा काई जे रे काई जे तो देखसी ए भंजा काई आउ जबो अब भंजा एत तोड़ रे काई जाउ जो बुझलो मामू मोर माइजी सकाल सकाल कोठे जबुटा गाधवार लगी सकाल सकाल गाधबू जा कारगिल युद्ध करबो जे समान मोय बे गाधी बाहर दिलिबो जाओ दुई जन जिमा तबे चल हम कोटा चली जे परबो हां काना तापु जुवा भंजा ये मामू बुझलो कि नहीं थोड़ा केंती की किलो जीवा को नो बीड़ी ना धरी भंजा बीड़ी गुरु गुटे अच्छे भंजा ये वो मामू से दोइतारी बस सब कहलु तो मामू ताके दिए मने पकाबाय पड़बा हां चल मने पको दोइतारी सफले बेंगो मोजिरे मु दंड साप नाम सकुनी माला बन के भी पीटी तो लुगाबो अबो बेड़ा तोते चुचा चुचा नाही पीटी मामुर गोड़ का मारी दितलु जानचू सेथिर लगी तो पिटली तने हेत के मार गोड़ लागो बाबू बीड़ी लछा पीमा टिके उठ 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 सोरा बड़ क्या बोलछे यामा बीड़ी जलैले अनो पकानो ई जलैले जिगर में पिया जिगर में बड़ी आग्रह है पेटा कर बड़ा लानो हेलो गाइस मुई आपनकर प्यारा भगवान प्रधान एबे मुई आसी आइछे हमर गार बंद के ब्यूटीफुल इटा देखुन हमर गार बंद आपन माने तो केबे देखि नै थिबे लज्जा लागुनी भला जुको ओ माय गॉड हजरी गोष्ठ भी अछि पाखे
এটা দেখুন আমার গাঁর খজরি গড়। ଏ ଭାଇ ଅବଧାର ବ୍ଲଗ ମାନ କରୁଛ ଯେ ଦେଖୁଛୁ ଏ ଭାଇ हेलो गाइस इछन मते घबराले न एटा जाउचे आपन मान को यदि वीडियोटा भल लागला लाइक शेयर सब्सक्राइब करबा लागि नाही भूल ଏ ମାମୁ ମାଜୁ তুই আগ পোস্ত ভঞ্জা ଏନ୍ତା ଜାଡୁଛେ ମୋ ମାମୁ ଏ ମାମୁ মুই মোটা ভঞ্জা ভঞ্জা ଏ মামু মুই আর না কার হানো মত ঘরে ঘরে জানি নাই পার ଗୋଟେ কাম করু পানি ଟିକେ ধর হ্যাঁ মুই ଯାହା ହବା କହ ତ ଘର ଲୋକ ଜାଣି ଜଣ ଆମେ ଗାଧେଇ ଯିବୁ ନାଇଁ ଯେ হ্যাঁ হ্যাঁ এটা তো গালা লাগান ହେଇଗଲା ନା হেলাজি হ্যাঁ হ্যাঁ গাডলা লাগা এনে জানুଛନ୍ତି বাবা তুই অଛୁ তে এ বা সিতে জানি জি বুয়া যে পাগল যে থাকুন এই জায়গা আমি আসছে এটা গোটে বড় গা হ্যাঁ বড় এনে ভিক্ষা মাগলে জহ মিলবা দেখুন কেতে ভিক্ষা মিলিছি এবে গুণা ফুল হয়ে যাবা তমনে তো কিছু নাই ন দেখুন হয় ছয় এই ড্রেস দেখুন এ চনা চনা বি হয় আগে ଯିବା দেখমা মই জহ জহ কেনতা কেনতা মিলছি যে আগে ঘরে গলে কেতে কেতে মাগে মই দেখো যাও দেখু তো আরে করিলো মতে জগা কালিয়া শয়ে টঙ্কা ভিক্ষা দেলে হেবি মুঠিয়া ভিখারি করিলো মতে তুমি কোটে গাও যাও যাও তুমি বাবু তুমি গীত গাই পারছ যাও মাগো দেখো মা ভিক্ষা ভিক্ষা কে ভিক্ষা কোনে মিলু মাগো এ মা ভিক্ষা কোনে মিলু দিয়া মা দিও দিও ভিক্ষা কোনে মিলু দিলু ভাই গোপাল ও ভাই নেপাল তোর দ্বারা নাই হয়ে বো হ্যাঁ চল অলগা করে মুই মাগবি যাও হ্যাঁ দেখো মা ভিক্ষা দেড় খড়ি ওড়ে খড়ি দিও গো মা জলদি করে গুরবার পর গো দিও দেখো বাবন রে আইছে ঘরকে বাদ নটে তোরা মিলবা ভালো লাগুছি না নাই মিলে নাই মিলবা ସବୁବେଳେ କେଜର କେଜର ହଉଛୁ ତ ଭିକାରୀ ଗୋଟେ ଆସିଛେ ଚାଲ ତତେ ଦେଇଦେବି ଚାଲ ହବ ତତେ ପୁରା ଜଲ୍ଦି ଭିକ ଦରକାର ନା ନେ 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 ଯା ବହୁତ କେତେ बेटा मन में लड्डू फूटा ହେଲେ ପୁଅକୁ ଧରେଇ ଦେଲି ଯେ ସତକୁ ସତ କଲେ ଗଲେ ଇ ମୋଲେ ଚଲେକୁ ଛାଡ଼େ ନାହିଁ जगन्नाथ प्रेमानंदी ये क्या हुआ ଚଲେକୁ ଧରେଇ ଦେଲି ଏନ୍ତା ପଲେଇ ଯିମି ବୋଲୁଥିଲେ ଆଁ ଭଲ ବର୍ଷଲେ ଆଇବ ଚାଲ ବୋଲୁଛ ନାହିଁ ନା ଘରକେ ओए जेन सितो हलानो के नी बाप के नामले नाइ छे न जाऊ हबो ठीक কথা ও चलो चलो ना तो बारी बारी मासी बाजा होता ତ ଛାଡ଼ି ଯିବା का बोल बाबू ଏ ମାମୁଦର ए रो କାହା ଲାଭ मत के एंथिग्री पिसन गाबो आके दे पिसबो मत रा हो जा हमर दुर्गा हां दुर्गा के गुटे नि आने बंदना सबरे पीवार কথা ବୁଆ ହଁ ତ ହଉ আমি हां বন্দনাটা কর হ্যাঁ কरू যে ହଁ हमर पालिया धरो हां ଓକେ ओके बुझिलो ओके हौ हाथ जोड़ो ଜୁଡ଼ୁନୁ ओम जय दारू माता मैया जय दारू माता दो ठोपे के लगाए दो ठोपे के लगाए चिंता मुक्ति हो जाता जय दारू Yes. এই মদ খেয়ে इटा जन ताके आइबा
ଖାବ ଚଲିବ ସତ କହିଲୁ ହେଇଗଲା ହବ ରହ ଚୋଖନା ଟିକେ ବୁଲି ଯା ମୁଁ ଟିକେ ମାର ଦସି ମା ମା ଧୀରେ ଧୀରେ ମା ସରି ଯିବେ ମୁଁ ନା ଖାଇବାରେ ଏକ୍ସପାର୍ଟ ଅଛି ଓ ଗାଁ ରାଗିନିବ ଖାଇବୁ ଦେଖୁଛୁ କି ନାଇଁ ପାଇବା ଜରି ବି ପିଇ ଦେବା ଗାଇছে ମୁଁ ନାଇଁ ବୋ ଟିକେ ପୋଲିସ ଲାଗେ ମାରି ଦେନି ଟିକେ ଏ ଭାଇ କ୍ୟାମେରା କ୍ରସ୍ କରିକି ଯିବ ଆସ ଉଠି କୋସଲା ନିଏ ବାବୁ ଖାଲି 6 ମାସ କ୍ଲାସ ଉଠି ନାଇଁ ପଢବୁ ଯା ଏବେ ଦତ୍ତরে যাও চালবো না জীবিত ବାପା ନମସ୍କାର উঠ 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 কানা নমস্কার বো টকাতে অর্থনীতি দেখা নেই যেখানে গলে খালি মদ পিইকি আসুছে ঘরকে দেখ তো এ পড়া ঘর পিলা লেকচর হলানো 50,000 দরমা পাইলেন খালি মদ পিইকি ঘরকে আউছে এই দুই সরার লাগি সব নাটক হচ্ছে মদ পোকে মানে বরবাদ করে দেলেন যেতেবেলে দেখো মদ পিইকি আনুজন এ ননি আ তো কেনে অছু আমা কাহলা আপা দেখ তো দেখ দেখ অবস্থা দেখ কেনটা হইকি ঘরকে ফিরিছি দেখ এ যে পাইলো তোমরা নিও আমার যাইছো আমার ঘরকে এরে পাইলু বাবুকে তুই যাহা করছু কর তাকে সুধরা নাহলে নাই মানে না যা সুধরা যা ଟିକେ ଜୋ ତ ଜୋ মুই যাও তুই সুধরা তাকে সুধরা বাইরে বসে